ते। आज हमन कोरबा जिला के दीपका क्षेत्र के अंतर्गत ग्राम कसईपाली से लगे हुए चाकाबुड़ा के पास उपस्थित हन और यहाँ से लगे हुए ये तहसील ऑफिस है। तहसील कटघोरा के अंतर्गत उप तहसील है ये हा दीपका। ये क्षेत्र एक समय जो है जीटीपी के कब्जा में रहिस हवय, जेला वर्तमान में एसीबी कंपनी के नाम से जाना जाथे। एकर मूलतः जो मालिक है राजस्थान, हरियाणा तरफ के, और ये क्षेत्र चूंकि भारतीय संविधान के पांचवी अनुसूची में है, पेसा कानून लागू है, अनुच्छेद 244(1) लागू है क्षेत्र में। ओकर बावजूद भी यहाँ भोले भाले छत्तीसगढ़िया आदिवासी मन के जमीन ला, सैकड़ों एकड़ जमीन ला ये जीटीपी कंपनी हा अवैध रूप से कब्जा करके और अवैध रूप से खरीद के अपन नाम में करवाए हे और ओकर आज के डेट में कमर्शियल यूज करत हे। उद्योग लगाए हे, पावर प्लांट लगाए हे और कोल वाशरी लगाए हे। आज के डेट में ओकर कना जमीन नहीं है राखड़ ला खपाए के। जितना भी एकर पावर प्लांट है एसीबी कंपनी के, वो प्लांट से निकलने वाले राखड़ आज हमर छत्तीसगढ़िया आदिवासी किसान मन के भुइयां म जहां तहां खोद के राखड़ डाल देथे। 4 दिन पूर्व हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के दीपका इकाई के संगठन के व्यक्ति मन कलेक्टर ला, एसपी ला शिकायत दे हे कि ये क्षेत्र म, चाकाबुड़ा और कसईपाली के क्षेत्र म जिस टाइप से इनलीगल रूप से और अवैध रूप से जो राखड़ के पटाई करत हे, वो आज समझ नहीं आए। आने वाला जो भविष्य है, वो भविष्य म वही राखड़ उड़ के या जमीन के माध्यम से, भूमिगत जल के माध्यम से वापस रिटर्न होके हमरे घर म मिलही और हमर जो अवैया जो भविष्य है, नान नान लइका है, ओमन के सेहत म नुकसान होही। जिस टाइप के छत्तीसगढ़िया क्रांति सेना ये क्षेत्र म आवाज उठाथे, हम चाहबो कि ये क्षेत्र म जतना छत्तीसगढ़िया है, वो एकजुट होके ऐसे जो बड़े मगरमच्छ है, जेला शासन प्रशासन अपन जेब म रखथे, ओला एकजुट होके लड़ाई लड़ना है। और आप मन देख सकत हो कि ये क्षेत्र म 20 साल पहली या 15 साल पहली कतना स्वस्थ हवा रहिस हे क्षेत्र म, पूरा जंगल से घिरे रहिस हे, लेकिन वर्तमान की स्थिति म पूरा राखड़ ही राखड़ पट गे हे। ये क्षेत्र के लिए यहाँ के जितना भी जनप्रतिनिधि है, चाहे कोनो भी दल से रहे, ओमन कोई भी ये क्षेत्र के ये विषय ला कभी भी संज्ञान म नहीं ले हवय। और यहाँ जितना भी नगर पालिका क्षेत्र म पार्षद बनिस या भी अध्यक्ष बनिस, सब बाहरी बनिस। और बाहरी बने के वजह से आज जो हमन एक ना वोट के लिए आंदोलन करत हन, तो एमन, इही मन पार्षद बन के और अन्य अधिकारी बन के वो क्षेत्र म टेबल ठोक के वो चौक के नाम के लिए प्रस्तावित करथे एमन। लेकिन आने वाला भविष्य म ये क्षेत्र के जितना भी परदेसी और लोकल छत्तीसगढ़िया जनप्रतिनिधि है, ओमन ला चेतावनी देथन कि इस टाइप के छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़िया मन के उपेक्षा, छत्तीसगढ़िया पुरखा मन के उपेक्षा हम बर्दाश्त नहीं करन। आने वाला भविष्य म छत्तीसगढ़ के एक एक चौक चौराहा म छत्तीसगढ़िया पुरखा, छत्तीसगढ़िया शहीद और यहाँ के देवता धामी के ही स्थापना होना चाहिए, ओमन के चौक चौराहे के नाम होना चाहिए। यही बात ला बोल के मैं अपन वाणी ला विराम देता हूँ। जोहार छत्तीसगढ़। जोहार।